अरे घर में बैठ्यो वेवे नी, जणो रे बरोबर सेवा वे। अरे मारी छोरी ने हेलो पाड़ूं, बेटा थोड़ी सा वणाई दे। बेटा, ए बेटा, अरे बेटा, मैं यूं केवूं, थोड़ी मारे सा वणाई दे नी रे। हाँ पापा, थे हेलो पाड़्यो मने? हाँ बेटा, मैं यूं केवूं, थोड़ी सा वणाई दे रे। अरे पापा, दूध तो फाट गयो, मैं यूं करूं, दूध काढ़ी लेन आऊं, पसे सा वणाऊं। हाँ, हाँ, काढ़ ने लाई दे ने पसे सा वणाई दे। अरे बेटा, मैं कोई केवूं, अरे सा थोड़ी हकरी वणाई जे ने कड़क मीठी वणाई जे। अरे थारी माँ अटे वेवे नी तो वा तो कलतो रो पाणी वणावे, कोरो झोलियो, जण वास्ते मैं केवूं बढ़िया वणाई जे तू धाकड़ सा। हाँ, हाँ पापा, मैं तो घणी मस्त सा वणाऊं, थे टेंशन लोइस मती। अरे पापा, थोने तो ठा इस है, मैं सा कतरी मस्त वणाऊं। हाँ, मारा हाथ री सा पियो नी थोने जण थोने रजत आवे। हाँ बेटा, मैं तो थारा हाथ री सा पीऊं जण मने रजत आवे। अरे मैं तो केवूं थू है जरे बेटा वणाई ने पाव, थू ही हावरे पी जाए, जण पसे सा रा फोड़ा इस है मारे। अरे कुत्ता कटे भसे हैं, कने भसे? ए भाई, ए पावणा आयगा, हैं? ओ थारी देखो थे, राजस्थानी वेश पेरिया ने पावणा, धोती ने झबा ने सेपो ने पेरे ने ठमोक ठमोक पावणा हाले रिया है। ए भाई, मैं तो केवूं पावणा री उम्र ही घणी है। अरे, अमें पावणा ने याद कीधा ने मैं के सोरी ने लेवा ने पा आवेला कणी तो पावणा तो आयगा। मैं तो केवूं मारा नेनकिया पावणा अतरा बढ़िया ने अतरा नखराळा, देखो थे कतरो हणगार करने बढ़िया, मने तो बढ़िया संस्कारी पावणा मलिया है। मैं तो केवूं देखो मारा पावणा री घणी उम्र है, अमे इस मो याद कीधा मन में, मैं के भाई सोरी ने लेवा ने पा आवेला, ने पावणा तो आई गया, मारा तो पावणा री उम्र घणी है। अरे घणी मत को, घणी उम्र वे जणी सोरो जी जीव राजी रे। भाई पावणा री घणी उम्र वेणी सीजे, 1000 वर्ष री। अरे थारी होरो जी तो हमें बेटा ने कोई टाबरो रे कोई फर फ्रूट के मीठी गोलियों कोई लेनी नी आया, मैं तो यूं आई गयो, हैं? होरो जी धोक देवो। वाह सा वाह, खुश रहो पावणा, कीकर ठीक हो? देखो थे, मैं तो केवूं मारा पावणा कतरा संस्कारी है, हैं? ए नीचे बेटा मारे जोड़े नी बेवे। अरे थोने ठा है आजकल रा सोरा कोई हमजे, झट आई ने ए जोड़े बेटा, ए ऊपरे बेटा, यूं ठा ई नी पड़े कि मैं कटे बो। देखो मारे पावणा बढ़िया मलिया मने तो। कोई पावणो थोने हावरा आवा रो कोड घणो है। देखो थे झबा ने कुर्ता ने पेरिया हो ने हावरे आया हो। कीकर हेंग घरे ठीक है, थारे पापा ने हेंग हावळे मम्मी ने? हाँ, हेंग हावळे सा। पावणो कोई मलण ईस आया के मारे वण सोरी ने लेवा ने आया थे? नी ओ, आयो तो लेवा ने ईस हूँ, पापा के लाई दो अबे। तो पावणो थोने ठा पड़े थे ऊब घड़ी में लेवा ने आया बापड़ा, पहला फोन तो करता के मैं आऊं री हूँ, तो सोरी ने मेहंदी हेंदी देने राखता के वने कपड़ा लाई ने हिवाड़ने राखता ने। हैं? थे तो यूं ही आयगा, अबे यूं कीकर भेजो? अरे मने ऊब घड़ी में कियो मारी माँ के जा लेन आ बींदणी, तो पसे मैं करूँ कोई। मने पहला कियो नी तो मैं फोन करीने के देतो। हाँ सा, अमे थे ही कोई कर सको, थोरे ने ऊब घड़ी में कियो जणे थे तो वीर वे गया। हाँ, वणा ने होचनो सीजे नी, पहला कहणो सीजे नी। पावणो मैं तो यूं केवूं, ऊब घड़ी में कीकर मेलो, उन सोरी री माँ पीर गियोड़ी है। ने वा सोरी ने अटे राखी अनीस, जको मैं कियो आ मारो रोटी बाटी करे ने सा वणावे ने। वा केवे एक दो दिन अटे है जरे मैं पीर जाइन आई जाऊं। जे तो अमे ऊब घड़ी में आई गया ने अमे मैं पावणो ने खाली मेलूं तो मारे एड़ा संस्कार कोनी, मैं मारे पावणो ने खाली मेलूं कोनी। ने अमे लेने जाओ तो सोरी ने मेहंदी लगावणी ने करनी, यूं बरो यूं करूं कि मैं जाऊं माये ने केवूं सोरी ने, जको वा वीर वे जाए जो। तो ये पावणो थोने फोन तो करनो सीजे। अरे होरो जी, फोन तो करतो मैं, थोने ठा है, आज 2-3 दन विया ओंधी वाजे ने वरसाद वरे ने फोन लाइटो ठीकड़ा आवे कोनी जको फोन बंद ही पड़िया। नी जण तो मैं वरे सुबह सुबह फोन कर देतो वेगो के भाई मैं आऊं रियो हूँ। बेटा, ए बेटा, बाहर आई जे तो। ए लो, ई तो लेवण आई गया कोई। ओ लो। वा सा होरो जी, मैं हालूं झट, थे कोण वीर करने झट मेल जो, हाँ। हाँ सा, ने राम राम कहीजो थोरे भाई ने, पापा ने, ने हेंगो नी। मेलूं वने, हाँ। अरे पापा, थे कोई करो रिया हो? अरे थोने तो ठा इस है, बाई घरे कोनी तो मैं कीकर जा सकूं? अरे बाई ने आवा दो, थोने ना कहणो सीजे नी कि भाई आज नी मेले। अरे बेटा, थने तो ठा है, पावणा लेवण आया तो पावणा ने खाली नी मेलीजे। अरे पापा, तो थोरे सा कुण वणाई ने थोरे रोटी कुण करी? अरे बाई तो आज नी आवेला, 2 दिन पसे आवेला। अरे पापा, मैं यूं कहूँ कोण जीजी ने फोन करो, वा आई जाई तो पसे मैं भी जाऊँ। अरे हाँ, मैं वने थारी मोटोड़ी बहन ने बुलाई दूँ बेटा, थने तो जाणो इस पड़ी। अरे बेटा, मैं तो यूं केवूं, थारा हाऊ होरा री सेवा करजे बेटा, ने वणो ने कोई मती कहीजे। अरे वे हुणावे तो हुणावे। अरे थने ठा है, हावरा में तो कई हाऊ के ने होरा के ने कई केता रे, बाकी तू तारे थारो काम करजे बेटा, सेवा करजे। हाँ पापा, और मैं तुम्हारे कोई नी केवूं, वे वणो रे केवे तो केवे, पसे करूँ कोई। मैं थे के दे पापा, मैं 4 दन वती नी रहूला, मने के दीजो थो पावणा ने, 4 दन मने पासे आऊला मैं, मने वटे नी आएंगे अतरो। हाँ, हाँ, मैं पावणा ने के दूँ कि 4 दन मा सोरी ने पासी भेजो। देखो पापा, मैं पसे हाँ यूं कीकर जाऊँ, मारे मेहंदी नी लगाई ने, वो कपड़ा ही नी लाया ने। अरे बेटा, वो तो थारा वरना कियो, मैं हेंग पावणा ने के दियो, अरे पावणो फोन करने तो आवता, मारी सोरी ने मेहंदी लगाई कोनी, कोई कपड़ा ही नी हिवाड़िया, तो नवा कपड़ा पहराई ने भेजता नी। अरे बेटा, थने तो ठा इस है, थोरे बेटा हावरा में थारा हाऊ होरा री हाले है, जको अनलाई पावणा ने कियो के लेवण जा के तो ये हालिया वे उठिया ने वीर वेगा, हाँ सा लेवण जाऊँ, यूं नी कोई फोन करने केवूं के बात के। तो मैं तो कियो ही कोनी, मने तो मोड़ो इस कियो ने। अरे पापा, थोरे वगर मने वटे घणो दोरो आएंगे, मने वटे आएंगे कोनी, मन ही नी लागे रियो। अरे बेटा, हावरे तो जाणो ही पड़ी, मैं तो यूं केवूं कौन के दियो हूँ, मैं 4 दिन थने पासी भेज दे, तू थारे जान वीर वे जा, माइती वे कपड़ा पेर दे। हाँ, जाऊँ। पावणो, पसे कोई साधन लेन आया थे? अरे होरोजी, गाड़ी तो लेन गया पर वो नैन गयो भाई ने मैं तो मारे आई गयो कर बस में, देखो मैं क्यो बस में ही पा जाओ। अरे पावणो, लास्ट बस तो 5 बजे आवे, 4:30 तो वजिया पा। ए सोरी बेटा, आ बारे, अरे 4:30 वजिया परा ने 5 री बस निकले, थे काण में जाओ? पावणो कोई साधन लेन आया कोनी है, बस में आया थे खुद ही। हाँ, हाँ, बस मैं कोई करूँ, मैं क्यो बस में पर जाओ, बीजो तो गाड़ी री वाट जोऊँ जो तो बैठ रूँ ओटे। आ बेटा, बारे आई जे, बस फिर चूकेला बेटा। पावणो, मैं तो केवूँ, मारे तो लाडकी है, मारे हेंगो नैनी बेटी मारे लाडकी है, जको मैं तो यूं केवूँ कि थे एने होरी राखजो, ने 4 दिनों पासे भी पहुंचाई जो। नी ओ होरोजी, एने तो होरी राखो, मोरे तो कोई कोम है घरे। पापा, कियो थे कि मैं 4 दिनों पासे आऊला, मैं वते नी रहूला। अरे बेटा, के दियो, के दियो, पावणा ने के दियो, 4 दिनों पासे पहुंचाई दी थने। मैं तो यूं केवूं बेटा, ध्यान राखजे। अरे मड्डा, मन तो ठा है, थने तो गुस्सो घणो आवे, थने घणी री आवे। अरे थू कनी कोई कहीजे मती, वटे कोई बोला बोली करजे मती। तू थारो कोम करजे, थार मुंडा आगलो। अरे पापा, थे क्यों टेंशन लो? मैं तो कनी कोई नी केवूं, मारो कोम करूं मैं तो। हाँ, मैं तो घणी वेगी 5 बजे उठूं, ने 5 बजे तो उठतो ही मैं तो हेंग घर झाड़ू ने बीजा ने पोसा ने रोटी ने हाक ने हेंग कोम मैं करूं। हाँ बेटा, वो तो मन ठा ही से, तू वटी हेंग कोम करे जको वटी करती सही कोम तो। मैं तो यूं केवूं थारा हावरा री सेवा करजे ने उन्होंने कोई मती कहीजे। बेटा, पसे थने ठा है, थू कोई न कोई केवे, पसे हावरा केवे ने माँ बाप ने बुलावो, ने मने बुलावे वटे, ने पसे मारे दोळा में धूड़ नोकावे। जण वास्ते केवूं बेटा, थू कनी कोई कहीजे मती। नी ओ पापा, मैं तो कोई नी केवूं, मैं तो मारो गूंटो काढे ने बैठी रहूं ने कोम करती रहूं। कोई केवे तो अण कोन हणियो ने अण कोन काढ़ियो, मैं तो कनी कोई नी केवूं। हाँ बेटा, थू वही ध्यान राखजे, ठीक है? कोई नी, कोम बना कोम थने कोई केवे कि भाई करती कोम आए, कोई न कोई कासो किसो करे, तो मने तू कह दीजे, मैं आधी रात री थारे वटे आवन तैयार हूँ। क्यों मारी बेटी ने वटे वेसी कोनी हूँ मैं, जको यूं ही कासो किसो करे। हाँ बेटा, मन तो ठा है, अरे थारा हावरिया है ही अणूता है, उन्होंने अतरो ठा नी पड़ियो कि भाई वो घड़ी में किकर लेवा ने मेलूं। अरे वने कोई मेहंदी दई के वने कोई कपड़ा लाई के, ओहो, मन तो अभी ठा पड़ गयो। बाकी मैं केवूं कि पावणा ने खाली मेलूं तो वे वटे कही के देखो थे अबे नवा नवा गया जो खाली आयगा। जण वास्ते मैं क्यो थू थार जा, अबे तो कोई कोनी। थने कोई केवे के वरना कोम केवे तो तू मन तुरंत फोन करजे, मैं आधी रात रे थने आवन तैयार हूँ वटे। पसे मैं थारा हावरिया री वटे बैंड बजाऊं, जको तू देख। वा जा, जा बेटा, 5 री बस निकल जाई तो पसे काण में जाओ थे, अंधारो पड़ जाई धके। हाँ पापा, जाऊँ मैं। पापा, थे फोन करने वर कह दीजो, मन 4 दिन वते नी राखे जो। अरे बेटा, मैं कह दूँ, तू थार जा मैं। थे जीजी ने बुलाई दीजो, थारे रोटी कुण बनाई? अरे बेटा, थू मारो क्यों टेंशन ले? अरे मैं तो कर दूं ने, मैं बनाई दूं, थू देण मती कर मारो। देखो थे मारी लाडकी बेटी है, मारे हेंगो नैनी जको आ मारो घणी देण करे ने। के पापा रोटी कुण करी, सा कुण बनाई? अरे बेटा, थू देण मती कर, थू थार जा। जाऊँ हाँ पापा। हाँ, हाँ, जा बेटा। मैं कोई होते गाड़ी तो लेना आवता कम से कम। अरे गाड़ी वो थारो नैनक्यो देवर लेने गयो परो, जण मैं क्यो हालो बस में। अरे थोन ठा कोनी, देखो वरसाद केड़ो उपड़ियो एड़ो, कालो कट वियो ना, मैं भीनो कोनी रस्ता में। अरे कोनी कोनी, बस आई नी, अमार बैठा नी, अमार जाओ पे तो। ले हुणे कोनी, गोवा आयो थू लारे हाल ने मैं धके हालूं। मन गोवा रा मनक देखी तो कोई कही, हाँ वीनरी धके हाले नो वीन लारे हाले। हाँ, हाँ, तो हालो कोन थे हंसो हंसे एक तो। देणी घणी हेंग टेम अणन मन कोरी चिंता रे, मन कोई की, मन कोई की। ले घर आई गो, हमें थोड़ो मूंड हुलो कर दे। नी हो, मन तो मां थो मत री आई, थोन ठा पड़े कोनी। मार मेहंदी लगाणी में कोरा हाथ अटा हावरा आयु। हैं, ने नी मारा कपड़ा हिवाड़िया, मैं कपड़ा मस्त पहन आवती। वो घड़ी में लेवन आईगा, तने यूं फोन करे नी, यूं नी केवो। अरे मैं केवूं कोई, मने वो घड़ी मां केवे कि जा लेने आव जण पसे मैं को करूं? वाह, वाह, हम थोड़ी राजी वेजा। अरे, हम आए जो आईगा, मेहंदी रो कोई, हमें अटी लगाई दीजिए कोन तू मेहंदी। हाँ, नाटकी के लगा, मां पीर में मेहंदी लगावती मैं तो बढ़िया। वाह, हालो, मैं मनक देखी तो कई अटो रस्ता में को बातों करे।